ॐ श्री हनुमद्वाड्वानलस्तोत्रम् श्रीगणेशाय नमः ॐ अस्य श्रीहनुमद्ड्वानलस्तोत्रमन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषिः श्री वड्वानलहनुमानदेवता मम समस्तरोगप्रशमनार्थम् आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं समस्तपापक्षयार्थम् सीतारामचन्द्रप्रीत्यर्थं च हनुमद्बाड्वानलस्तत्र जपमहङ्करिश्री ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवति श्रीमहाहनुमति प्रकटप्राक्रम शकलदिग्मण्डलयशोविदान् धवलीकृतजगत्रितम् वज्रदेहम् रुद्रावता लङ्कापुरीदहन् उमा उदधिबन्धन दशशिरतितान्तक शीताशुषन वायुपुत्र अञ्जनीगर्वसम्भूत् श्रीरामलक्ष्मणानन्दकरो कविशन्यप्राकार सुग्रीवसाय्यो रणपर्वतोत्पाटन कुमारब्रह्मचारीन् गम्भीरनाद सर्वपापग्रहवारण सर्वज्वरोच्चारण डागिनी विध्वंसन ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते महावीरवीराय सर्वदुःखनिवारणाय ग्रहमण्डल सर्वभूतमण्डल सर्वपिसाचमण्डलोच्चारण भूतज्वर एकाहिकज्वर द्वैहिकज्वर त्र्याहिकज्वर चातुर्थिकज्वर क्षन्तापज्वर विषमज्वर धावज्वर माहेश्वर वैष्णुज्वराञ्छिन्दि छिन्दी यक्ष ब्रह्मरक्षिशम्भोद प्रीतविषाचान् उच्चाटय उच्चाटय ॐ नमो भगवते श्रीमहाहनुमते ॐ रां ग्रीं ग्रों ग्रैं ग्राह ग्रह हां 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 हों सौं एहि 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 ॐ हं ॐ हं ॐ हं ॐ हं ॐ नमो भगवते भगवति श्रीमाहाहनुमती श्रवणचक्षुभूतानां शाकिनीडाकिनीनां विषमदुष्टानां सर्वविषं हर हर आकाशभुवनं भेदय भेदय छेदय छेदय मरय मरय सोसय सोसय मोहय मोहय ज्वालय ज्वालय प्रहारय प्रहारय सकल मयां भेदय भेदय ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवति महाहनुमति सर्वग्रहोच्चारण परबलं शोभय क्षोभय सकलबन्धनमोक्षणं कुरु कुरु श्रःशूर गुल्मशूर सर्वसूर निर्मूलय निर्मूलय नागपाशानन्त वासुकी तक्षक कर्कोटक हरियान् यक्ष कुलचलगत बिलगतरात्रिञ्चर दिवाचर सर्वान्निर्विषं कुरु कुरु स्वाहा राजभय चोरभय परमन्त्र परयन्त्र परतन्त्र परविद्या छेदय छेदय स्वमन्त्र स्वयन्त्र स्वतन्त्र स्विद्याः प्रकटय प्रकटय सर्वारिष्टान्नाशय नाशय सर्वशत्रून्नाशय नाशय असाध्यं साधय साधय फट् स्वाहा इति श्रीविभीषणकृतं हनुमद्वाड्वानरस्तोत्रं सम्पूर्णम्